आई भैया हम भोजपुरी गायक रमेश रेशमिया हम बखान करतनी स्वर्गीय रामविलास चाचा के पुत्र और बिहार के भावी मुख्यमंत्री आदरणीय चिराग पासवान भैया के बारे में जे सबके दिल में बसेले, सबके दिल में रहेले। रामविलास के होवे लालावा देशवा के सनावा होवे रामविलास के होवे लालावा देशवा के सनावा होवे चिराग भैया के जाने ला जहानवा, चिराग भैया के जाने ला जहानवा, हमनी के जानवा हमेरा भैया चिराग के जाने जहानवा, हमनी के जानवा हमेरा। दिव्यांश स्टूडियो आरा। साचो भगवानवा हमेरा गरीब खातिर खोले ले खजानावा, साचो भगवानवा हमेरा सबके पूरा वसिया रमानवा, सबके पूरा वसिया रमानवा, दिल के धड़कनवा हमेरा सबके पूरा वसिया रमानवा, चिराग भैया जानवा हमेरा। बिहार के आदमानवा हमेरा लेकिन इस दौरान जिसके बाद वे मंच पर बिहार के आदमानवा हमेरा सबके करेले कल्याणवा, सबके करेले कल्याणवा, तो सच्चा रतनवा हमेरा भैया चिराग के जाने जहानवा, हमनी के जानवा हमेरा, हमनी के जानवा हमेरा, हमनी के जानवा